लागत हे गुहा कल के बात ला सुन के ना इच्छा राम ह ना है पूरा गदगदा गे हवय, साला रिसा गे आदमी कस लागत हवय। कल के तो इच्छा राम बोलिस हे गा, जात ह बहुरिया करा मांगा कि का बोलता, बहुरिया वो बने मात गे होही त। अब बहुरिया ह बने अभी नवा घर के, देहे में कंजूसाई नहीं करे। समझ रहे हो? समझ रहे हो आप? समझ रहे हो? बढ़िया मिल बांट के देथे। हाँ। हाँ, बने कहत हस गा गुहा भैया तहूँ ह। काय नवा नवा बहुरिया हे अउ नवा हाथ के खाना खाबे ना, त स्वाद अलगेच रहिथे। ओकरे बर तो इच्छा राम चपक गे गा। आज नहीं छोड़ा मैं तोला दम दमा दम। दिल में है तूफान थोड़ा दम दमा दम। हाँ। आज तो जिमी कांदा रंधाय घर में जाता था, हाँ। बचाओ, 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 बचाओ। बहुरिया, बहुरिया, कहाँ बहुरिया? इच्छा राम की इच्छा अभी पूरा नहीं हुई। साला हमन के इच्छा राम के बहुरिया मारबे तैं। अबे कहाँ मरे ये बे? नहीं, मैं तो WWE रोज मारे जाथा, संझा संझा। मोर तो ताकत भरे शरीर में। लड़े आए मारा। साला हमन के इच्छा राम के बहुरिया मारबे तैं। है, कोन हस तैं? सारा हो, जिमी कांदा भी खाहाँ कहत रहे, तुम कांदा ल खवा दे सारा हो। बचाओ, बचाओ, बचाओ। अब 15 रुपए के गुड़ाखुर में 5 रुपए तक बचाओ। वाह बहुरिया वाह, का प्रचार कर रहा था गुड़ाखुर के। वाह बहुरिया वाह, का स्वाद दही। वाह। बहुरिया वीडियो ला दबा के लाइक करहा और देखत रहिहा।